दरभा स्कूल म मनाए गे स्वाधीनता दिवस, छात्र मन देशभक्ति नाटक अउ गीत के करिन प्रस्तुति। जगदलपुर विकासखंड के दरभा इलाका म स्थित स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम हिंदी माध्यम विद्यालय म काली स्वाधीनता दिवस के मौका म ध्वजारोहण के कार्यक्रम रखे गिस। ए मौका म विद्यार्थी मन प्रभात फेरी निकाले के संगे संग गीत अउ नाटक के माध्यम से देश के आजादी के महत्वपूर्ण घटना ला प्रस्तुत करे के प्रयास करिन। कार्यक्रम म छात्र मन भारतीय तिरंगा के गरिमा अउ महत्व के बारे में भी अलग-अलग प्रतियोगिता के आयोजन करिन, जेमा लोगन मन पूरा उत्साह के साथ में भाग लीन। ये कार्यक्रम म जनपद पंचायत दरभा के सीईओ सुब्रत प्रधान अउ विकासखंड शिक्षा अधिकारी राजेश उपाध्याय के संगे संग सीएससी दरभा के प्रमुख शेख तौफीक घलो मौजूद रहिन। ये जम्मो अतिथि मन विद्यार्थी मन के प्रयास के खुले दिल से सराहना करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।